अरे उजाळो वेगो डटाडट ने आ बींदणी अजे तक नी उठी। अरे आजकल बींदणियों रो कोई केणो रियो, यूं ठा ई नी पड़े के भाई टेम माथे उठो के बात के। बींदणी, ए बींदणी, बींदणी। अरे कोई वी सासूजी, हाका क्यों करता? अरे बींदणी, थने थोड़ो घणो ठा पड़े के नी पड़े? हैं, यूं नी के नवे दन तो टेम माथे उठ जाऊं। हाँ, हाँ, अणन तो हुलो नी पाड़े जठे तक उठनो इस कोनी। अरे सासूजी, थे ही बूढ़ा विया ज्यूं कोई भूल पड़ा ढूकी। अरे हमें कठे नवे दन है, हमें की होली है के दिवाली है? अरे बींदणी, भूल मने नी पड़े ना, थोने पड़े, थोने। अरे ओ मोटो त्योहार है नी, अणा जेड़ो मोटो एक त्योहार कोनी है। थने ठा है, आका तीज है, आका तीज। आका तीज माय वना पूछ्यो मरत वे, हेंग, ओ हेंग करती मोटो त्योहार है। जा, ऊभी ऊभी मारे मुंडो मत देख, पहला जाइन हिनोन कर, हिनोन कर ने घर में झाड़ू काढ़ ने पोसा फेर ने बाद में खाणो वणाईजे। देख, आज गुड़ रो खाटो वणावणो है। देखो, आका तीज है, बावसी ने भोग लगावणो है। हैं सासूजी, गुड़ रो खाटो वो कीकर वणावे? मने तो गुड़ रो खाटो वणावणो ही नी आवे। ए लो, देखो थे, मैं तो यूं केवूं के मारा बूढ़ा बूढ़ा रे हाथे है नी, हेंग पहला रा ए रीति रिवाज परा हाली। लाड़ों ने तो यूं ठा ई नी पड़े, ठा ई के कोई करनो ने कोई नी करनो। एक मारी टेम हती, जको मैं एड़ा वेगा उठता, उठे ने हिनोन बीजो करे ने घर में हेंग झाड़ू पोसा करे ने पसे बावसी रो भोग लगावता, गुड़ रो खाटो वणावता, पसे कोरे रोटा वणावता, रोटा वणाई ने गवां रे माय घालता रोटा, ने पसे खेत में जावता हळ लेने, जको हळ री सोम देवता, के ओ मोटो त्योहार है। सासूजी, थोरी बात मने कोई हमज नी आई, हळ ले जावता ने सोम देवता ने, मने कोई ठा नी पड़ियो। अरे पड़े कठूं, थोरा बाप जमारा में देखिया वो नी तो ठा पड़े, कठूं पड़े थोने ठा। थने मैं किस तरह काम कर दा, हिनोन करना, झाड़ू पोसा कर घर में। अरे काकी सा राम राम। राम राम ए भाई, राम राम। अरे इन्होंने सुबह सुबह जक नी पड़े, हवेर ती आई जाए, एड़ा उठती। कोई वियो, कोई लेवा ने आया सा, बोलो। अरे काकी सा, मैं तो कोई लेवा नी आई, मैं तो यूं कियो कि जाऊं थोड़ीक भाभी सा कन वातो करने आई जाऊं। हाँ, भाभी सा नवरा इस बैठा के जको वातो करने आई जाऊं। काम करे री, वा तो उठी मोड़ी, हमीस उठी, जाए हिनोन करे री है। मैं तो यूं केवूं थोनी कि आज तो नवो दन है, आका तीजो रो दन है, घरे जावो ने झाड़ू पोसा करो हेंग ने हिनोन करो ने गुड़ रो खाटो वणावो ने भोग लगावो बावसी ने। यूं घर घर फरियो कोई नी वे। हाँ काकी सा, खाटा रे वास्ते तो आई हूँ। क्यों मां घरू को खाटो लेवा ने आई हूँ? अरे काकी सा, खाटो वणावणो, घर में गुड़ कोनी जो गुड़ लेवा ने आई हूँ। जणे तो मैं को कि गीतों में हालो हालो, जको हाँ हाँ, मने तो नींद आवे ने मैं तो मां नी हालूं ने, मैं तो मां रोज जाओ एक डब्बो भेळो कीधो गुड़ रो। थे हाले वो थे भेळो करता नी, तो आज अठे लेवा नी आवणो पड़तो, होर रोंता न खाटो। नवे दन ही जक नी पड़े कि भाई आज तो नवे दन नी जाओ मंगा ने। आ हाँ। वाह काकी सा जाऊं। अरे मने याद आयो, मारे तो वो पाव गुड़ लायो तो पड़ियो है, जो मैं तो खादो ही कोनी। बींदणी, ए बींदणी। एक तो मारा सासूजी रा कोई देण है, हेंग दन बींदणी, बींदणी करे। हाँ, कोई वे सासूजी? अरे बींदणी, आज आका तीज है, विसुंदरी देखी कोई विसुंदरी? अरे सासूजी, विसुंदरी ने कोई करनो देख ने। ए वेंडी, विसुंदरी देखो के जण घर में लक्ष्मी आवे ने विसुंदरी देखनी सीजे। सासूजी, अण त्योहार में कोई कोई वेवे जको मने बताई दो पहला, जो मने हेंग ठा पड़ जाए ज्यूं। हाँ, ले थने बताऊं हेंग। ठा को पड़े, ठा तो राखो के जण ठा पड़ी, यूं नी पड़े। देख, अण त्योहार में विसुंदरी रो मुंडो देखणो सीजे, सुबह सुबह विसुंदरी री पूजा करे, भगवान री पूजा करे, धरती माँ है नी, वणा धरती माँ री वटे साख री पूजा करो मो, कोई भी खेत वे नी, वण खेत में वटे जाइन पूजा करो, गौ माता री पूजा करो। ने पछे नी सुगन मनावा वास्ते देखो, बींद बींदणी वणावो। छोरियो वे ने नी, दोई छोरियो ने बींद बींदणी वणाई ने पछे हेंग ती फेरो वणो ने, लार लार जाओ गीत गावता। साल सोल वे के आका तीजो रा वना पूछ्यो मोरते। जको वणा रे घर में वो यूं कीधो वे नी तो पछे अगली साल व्यापो मडे। अरे, मने तो ठा ई कोनी, आका तीजो रो एड़ो मोटो त्योहार वेवे यूं। अरे, मारी मम्मी ने फोन करने पूछनो पड़ी। हेलो मम्मी, प्रणाम करूं। हाँ, खुश रहो बेटा, की करो, ठीक हो? हाँ मम्मी, मैं तो ठीक हूँ। मैं यूं केवता, थे तो मने कदी बतायो ही कोनी, आखातीज रो मोटो त्योहार वेवे। मारे सासू जी केवे आखातीज रो मोटो त्योहार वेवे। अरे बेटा, तो वताऊं कठूं, थे तो कदी घर में दीव घाल्यो ही कोनी, घर रो काम कीधो ही कोनी अतरो, जण थोने कठूं वताऊं। अरे मम्मी, खामोखा माऊजी हवेर ती उठते ही बोला डूगा ने कतरा ही बोल दिया, मने हुणाई दिया। अरे मम्मी, थे भाभी ने कोई वतावता हमें के आखातीज रो मोटो त्योहार वे। हाँ, तो वे ही से नी वतावे कोई। वे ही जको वताई कोनी बसे। अरे मम्मी, मोटो त्योहार वे तो मने आखातीज ने पनाई तो कोनी थे। अरे वेंडा, थने कठूं पनावों रे, थारे कठी वींदणी बाळो जण थने पनावों। नी, नी, मैं कोई नी जाणूं। मैं तो केवूं के आज आखातीज है, मोटो त्योहार है, तो मारे आज पनीजणो, भले कीकर वे जावो, तो थे हमार कियो वींद वींदणी वणावो ने पसे तो मने वणाई दो थे वींद। अरे थने तो वींद वणाई दों ने वींदणी कने वणावो? अरे मैं कोई केवूं थने, भले वींदणी कने वणावो, बाकी मारे तो पनीजणो है। मैं केवूं मैं आज आखातीज ने मैं आज इज पनीजूं। बेटा, कोई गोळियो बिस्कुट कोनी है के जको मैं आज आज खाई लूं के हैं? पनावणो है तो वींदणी पहला बाळणी पड़ी, पछे हगाई करनी पड़ी ने पछे वींद वणी, पहला इज वींद नी वणीजे। हाँ तो बेटा क्यों, मैं तो कह दियो, मारे तो आज आखातीज, आज पनीजणो है। अरे बोली बोली जाए के नी जाए रे, अठूं तो लाऊं लकड़ी देखोनी, हमार परी पनाऊं आखातीजो ने। हवेर ती जण में। हाँ तो थे मैं हेंग हुणतो तो वटने ऊबो ऊबो, थे भाभी ने कोई केवता के आखातीजो ने वगर पूछे मोरत है ने, आखातीजो ने वींद वींद वणे ने, जको मैं तो मारे वींद वणूं, हमें थे कोई करो बाकी मैं वींद वणूं आज तो। अरे सोरा, तू मोन जा रे, तू मारो माथो मती खाली कर, कती मारो तो आज दिमाग खराब वियोड़ो है। हाँ, तो टेम तो पनाई दो कोनी। माऊ नेना नेना वेतना टाबर वेता है, मने अजी तक पनावो कोनी थे। बींदणी, ए बींदणी, थोड़ी लकड़ी पर लई जे तो, ओ नी धारे रियो सोरो। कोई वे सासू जी? अरे कोई कोई वेणा है, मैं थने बतायो को यूं करनो, यूं करनो, वो सोरो हुण लियो। जको ओ केवे के मैं वींद वणूं ने मने पनावो ने। अरे सासू जी, हमें देवर जी रे वास्ते कटी न कटी सोरी भाळो ने देवर जी ने पनावो, अणन तो घणो कोड लागोड़ो है पनीजा रो। के हेंग पनीज्या ने मैं कवारो बैठो ने माऊ नेना नेना पा पनीज्या जको अणन पनाई दो। अरे बींदणी, पनावा रो मने घणो ही कोड आवे, घणा ही फरो रिया अटी अटी, कटी सोरी री तोन आवे, जणे कटी पनावो ने यूं ही कटे पनावो। सासू जी, हमें घर रो काम तो मैं करबो करूं, थे रोज जाओ अटी अटी देखा ने, आज अटने गया, आज अटने गया, कटी न कटी तो सोरी ला दी, कटी न कटी काला तल खादोड़ी बैठी वई वा। लादे कोनी रिये। हाँ, बींदणी आ इस बात है, करो कोई। अरे, काला तल खादोड़ा है, बाकी आ बैठी है कटी न कटी, बाकी लादे कोनी रिये। वई के जणा हाँ, हेल में वई। हाँ, सासू जी, आखातीजो ने तो घणा भाई केता वई के मैं पनीजो, मैं पनीजो। जणे देवर जी क्यों नी के पसे? अरे मैं तो केवूं हेंगो नी, थे ही ध्यान राखो, आखातीजो रो मोटो त्योहार है। ने आपरी लाड़ी वींदणियों ने हिकावो के कोई करनो सीजे ने कोई नी करनो सीजे, नी तो हेंग भूल जाएला, पसे कोई नी करे। लो, हमें थे वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो ने वीडियो केड़ो लागो जको बताईजो थोड़ो कमेंट करने।